नमस्ते। रेट चल रहा है सर प्याज? प्याज रेट के ऊपर है। अच्छा माल रहा तो 20 रुपये 22 रुपये बिक रहा है। हाँ। और सादा माल के 15 16 रुपये 18 रुपये तो बिक रहा है। हाँ, मार्केट में प्याज आ रही है? यार ये बाहर का माल है पूरा भैया, कर्नाटक का माल नहीं, बाहर का माल है। आपका नाम? मोबाइल नंबर बोलो तो। 8971717074। ले भाई अच्छा ले मारा हमें वो ऐसा ले देते 5-5 किलो। हाँ वो दे रहे नहीं। 5-5 किलो दे। क्या रेट चल रहा है अदरक का? अदरक 35 रुपये 35 रुपये किलो। 35 अगल का 250 2 किलो दे। 300 लगा दे 200 पे क्या रेट चल रहा है सर? 100 रुपये किलो। 100 रुपये किलो। मिरच्या खाली स्वस्त बाजार एक कोथंबरी 50 ರೂಪಾಯಿ ಬ್ಯಾಗ್ರಿ ಆ ಕೊತ್ತಂಬರಿ 50 ರೂಪಾಯಿ ಬ್ಯಾಗ್ರಿ ಏನು 400 ಬಸ್ತಂದ್ರಿ अरे ये भाड़ी सस्ता बाजार एक कोथंबरी सस्ता बाजार गाडी म्हणजे 100 रुपये ब्यागरी 100 रुपये
50 ರೂಪಾಯಿ ಬ್ಯಾಗ್ರಿ 50 ರೂಪಾಯಿ 50 ರೂಪಾಯಿ 50 ರೂಪಾಯಿ 50 ರೂಪಾಯಿ ಏ ಪೂರ ಕ್ಯಾರೆಟ್ 50 ರೂಪಾಯಿ 50 ರೂಪಾಯಿ ಬರೇ 50 ರೂಪಾಯಿ ರೀ ಬರೇ 50 ರೂಪಾಯಿ ರೀ ಬರೇ 50 ಬರೇ 50 ಬರೇ 50 ಬರೇ 50 ಬರೇ 50 ಬರೇ 50 25 ಅದ್ರಾಗ ಅಡಿಗೆ ಚಾನ 50 ರೂಪಾಯಿ ರೀ 50 ರೂಪಾಯಿ ರೀ 50 ರೂಪಾಯಿ ರೀ 50 ರೂಪಾಯಿ ರೀ ಆ ಕ್ಯಾರೆಟ್ಗೆ 50 ರೂಪಾಯಿ ರೀ ತೋರಿ 50 ರೂಪಾಯಿ 50 ರೂಪಾಯಿ 50 ರೂಪಾಯಿ ಬರೇ 50 ರೂಪಾಯಿ ಬರೇ 50 ರೂಪಾಯಿ ರೀ ಭಾರಿ ಕೊತ್ತಂಬರಿ ಬರೇ 50 ರೂಪಾಯಿ 50 ರೂಪಾಯಿ ರೀ